हाँ। के पा गया था ना यूपी वाली? कुछ ना पाया। क्यों तो पाया यार? कुछ ना। मैं हंसण लाग रही। बोलती ना चलती तो गोड्डा पे सिर धर लिया। हैं? जी ना लागता तेरे बगैर। अच्छा। तो फिर कौन कह जी ला? न्यू कर, तू मेरे के लिए ब्याह कर ले। अच्छा। और? बहुत बढ़िया। फिर लाग जाएगा जी। सही कह। सही कहे जाइए, सही कहे, गलत कहे, हैं? कह तो रही हूँ, कर ले। तो करें तो जब तू मानना है। मानती है कोना? मैं क्या कह रही हूँ? करांगे ब्याह, करांगे ब्याह। बेरा ना आजकल, आजकल तेरा तो काल नहीं आंदा भोला बाबा की ढाल। कोई दिक्कत कोनी, तू अपने घर का ना मना, मैं तो तैयार हूँ। देखिए यूपी वाली, कदे कहे कहे जा, ऐसा ना हो तेरे चक्कर में मने यूपी वाले असले ठाणे पड़ जाए। ऐसा कुछ ना होवे, मैं तेरे बगैर नहीं रह सकती। यार बरखा, रह तो मैं भी ना सकता, तने बेरा है। सांस लेऊं ने, सांसा गेल तेरी याद आवे। तो बात कर ले अपने घर। बात तो कर लेंगे यार, पर घर के, म्हारे के भी सपने हैं और थारे के भी। घर के ने पढ़ण भेज रखे हैं, ताकि कुछ ना कुछ बना, अपने पायां पे खड़े हों। फिर इब के करां, ये बता। करां तो ब्याह ये, पर थोड़ा टेम और लागण दे। एकदम तै ये चीज ना होया करती। ठीक है, तू जल्दी बात कर, मैं नहीं रह सकती तेरे बगैर। तो मेरा भी ना जी लगे। बुआ देख कती चपट के खड़ी होगी, अर तू घणे गोडे सारे मत लाग्या कर, और ढाल का जी हो जाए, गुदगुदी माचण लाग जाए मेरा। के हो गया वे? अरे धर ले यार, मैं तो मजाक करूं था, तू सच्ची में सीरियस हो जाए। और क्या करूं बता? तन्ने तो बहाना चाहिए बस, एक बार कोई कह दो और दलत्ती मारो उसके। बात कर ले जल्दी। तो कर लूंगा, इब्बे फोन मिलाऊंगे मेरी माँ धोरै, मिलाऊं, मिलाऊं? हाँ। कर लेगी बात? तू तो करे लेगी, मेरा बक्कल तरवा दे फिर। बड़ी स्याणी है। राजी है कि तू? मैं पटूं, हैं? ना। नहीं। हाँ, ना बरगी, हाँ। लग तो है मने रोल, पटवा हो तू किते न किते। अच्छा सुन, वो लाइब्रेरी में लेक्चरर के कहता तेरे ते? कुछ ना, के कहवे था, नोई कहवे था कि हाँ, कौन सी क्लास की है, क्या है। बेरा ना, मन्ने तो इसा लागे ना छो मारा है। हाँ, कुछ ना। अरे तने बेरा है बरखा, तेरे ती कोई किमे कह दे ने, मेरा आग लाग जाए भीतर में। अच्छा। यार मैं नहीं देख सकता यार, कोई तने कुछ कहे, तेरे कान कोई आडा भी लगाओ ने, बस इसा हो जाए, साला ने ठा के भगा दे इब्बे। कोई बात नहीं। तन्ने लागे छोटी छोटी बात नो का, कोई बात नहीं। मेरी भी हो के गया, मुंह बना लिया। की चली बे? जा रही हूँ। जाके दिखा। चल छोड़। क्यों? चलो ना। पागल मत बने। किधर? आज कैंटीन में चलना है क्या? हाँ। हैं? के खाना? कुछ तो खाएंगे। कुछ के मन खा ले। क्यों? क्यों, क्यों? कड़े तै आवा बेरा नी सुनने डागर। सारे गोसे फोड़ दिए, सरकदी भी कोनी। के ले हो तेरा ये गां? गां सै यार, न्यू देख ले कम तै कम। ना, मेरा कोनी, पड़ोसन का लेवा है। तने न्यू बेरा कितनी मुश्किल तै गोसे थापूं मैं। अरे तो हैं, ठंड का टेम, आला में हाथ मारूं ठंड में। तो फिर क्या हो गया? गोबर तो सै, और पाथ लिए, डांगर छह बंध रहे हैं अपने। गोबर तो सै, गोबर गेड़े जाऊं, पाथे जाऊं, इन्ना फड़वाए जाऊं, यो कौन सा मतलब होया? देख, बेचारे पां के भी लाग रही है, लंगड़ांदी गई सै। ले बता, इन्ना सुनने छोड़ दे, गौशाला कोनी के गाम में? जिसी तेरी सोच सै ना, इसे गाम वाला की हो रही सै। इनकी तो कोई कदर करदा है कोनी। ऊं तो गौ माता, गौ माता कहूं है, अर सवेरे उठती तड़े मारे इनका। फिर तो एक काम कर ले, सारियां ने इकट्ठी करके घेर में जोड़ दे। हाँ, यो तो सही आइडिया दिया है। इनकी सेवा भी हो जाएगी और इनकी रुखाल भी हो जाएगी। मैं न्यू कहूँ, सारी हाण आडी बात ना करया कर, कदे कदे गृहस्थी भी बतला लिया कर, घर में के चाले के नी। के बतलाऊं तेरे गेल, सीधे माथे कदे बात करे कोन, तो खाऊ पाड़ू रही जाओ है। तो तू खामखां ही छेड़े मने, न्यू बता दे, यो काम कोनी के? गोसे तो नहीं चाहिए, होक्का भरूंगा। और किसने छेड़ू तो न्यू बता दे, भगवान ने तेरे गेल तो कर दिया फिर तई। बकवास ना करे, ठीक सै, एक बात कहूँ थी मैं। बोल। अशोक के खातर मेरे बुआ वाली छोरी पूछ दियूं मैं, कर दियां री तो इसका ब्याह। हाँ, बहुत अच्छी बात सै, और वो भी बराबर ही हो जाओगा। और सारी हाण मैं एकली एकली काम लागी रहूं। आप आपका फायदा देखणा इसने तो बस। तो किसका फायदा देखूं? घर में आवेगी, दो जणी हो जांगे, आधा काम वा करेगी, आधा मैं करूंगी। थोड़ी घणी देर आरामदारी मन्ने मिल जाएगी। नी सवेरा लागो 4 बजे उठ के, शाम ने 10 बज जावे, बता। तो फिर क्या हो गया? माड़ी हो रही तू, बावळ रही है पाछे। अच्छा धीणा सै, अच्छी हरियाली खेती में। ये सुन्ने डांगर फेर आगे। बस कोई ना तो, ए भगवान, कोई दिक्कत कोनी, खड़ी रहने दे बेचारी, खड़ी तो सै। तेरे गोसे तुरंत पड़े सैं। मैं न्यू कहूँ, ये जे एक भी गोसा फोड़ दिया नी, सारे तेरे को थपवा लूंगी। भगवान, मैं थाप दूंगा, गौ माता का ना मारिए बस तू। गौ माता, गौ माता, ये नुकसान करे जब कितने चल जाए। चल, छोड़ इस बात ने, फिर तू एक काम कर, न्यू कहा ना, शुभ काम में देरी नहीं करनी चाहिए। तेरी बुआ तै तावली बतला ले। कोनी मारे तेरे टक्कर, शुद्ध सै गां। शुद्ध है, तने इसके गेला बतला के देखा होगा, तने सींगां में ठा ले जाएगी 1 मिनट में। कोई ना, इसी मौत भी है ना, किस्मत वाला नसीब होया करे। तो मरे जांदा, ब्याह करवाना के जरूरी था? जे तेरा बस का ही नहीं है तो किमें। हाँ, या बात सोचूं हूँ ना मैं, जितनी सोचूं हूँ, सो के रहने दे, ब्याह करना तो इसका। हाँ, कर दो टाल। बेशक फिर खेती की भी टाल कर दो, मैं तो ना इतना काम करे जावे। यार, गरीब आदमी मजाक भी ना कर सके। नहीं होता, तेरे गेल तो हंसू बोलूं थोड़ा मोटा। लब तो आई घेर में बड़ेगी उनके, हैं? उनका डांगरां ने और तुड़वावेगी। तो उनकी भड़क तू क्यों ले रही सै? फिर भी पड़ोसी है, न्यू कहा करे, अड़ोस पड़ोस का ध्यान रखना चाहिए। ठीक सै, तू अड़ोस पड़ोस ने छोड़ और इस बात पर ध्यान दे और इस बात का ध्यान रख कि वो रिश्ता तावला तावला हो जावे। वो तो हो जाएगा, एक बार उसने भी पूछ लिए। किसने? सौखी ने। ले, घर में बड्डा मैं सूं अर माँ सै, उसी के जरूरत सै पूछण की, और माँ क्यां को नाटै। वा बात तो ठीक है, क्यों थारी भी देखी भाली पड़ी है, वा पाछली गेड़ आ रही कोनी थी। हाँ, हाँ, बेरा है। हाँ। तू क्यों भड़क ले रही है? पूनम की बात कर दी होगी। हाँ, तो बस फिर उसकी, हाँ, छोटली भाण उसने ना लेनी। लांबी ठाडी है पूनम, पढ़ी लिखी है, इसका मेल की सही है। हाँ, यो के कम पढ़ रहा है, जोड़ी सही मैच करेगी इनकी। फिर उरे के लेना आया तू? मोड़े नहीं आ जाऊँ थोड़ी देर में घरां। फिर के जुल्म हो गया, आड़ै आ गया तो? मैं तो तेरी मदद करण आया था, मखा एकली न्यू कह थी बटोड़ा लगाऊंगी, थोड़े मोटे गोसे पकड़ा दूंगा, फिर ना सुहाना कड़दा तेरा। बटोड़ा ला दूं, मेरे तो पूरे ना होण दे, लहर जदी फोड़े जावे। तू चाल, बाबा ना करे तेरे घरां चाल। बस। तड़कै ला जा बटोड़ा बेचारे। अरे एक काम करिए, अरे छानी के वो छाबड़ी लेके धर दी इसका आगे बेचारे आगे। अच्छा, इतना भलाई का काम है। मैं धर खुद के डांगर नहीं रह तू कदे। तो इसने तो नहीं रूंगा मैं। नीर दे फिर, हाँ, एक दो और ले आऊंगी हर के। सिल्लू सेठ। भाभी राम राम। राम राम है। के बात है, ये गली भूल गया के? तो आया ही कोनी करे इस गली में। तो के करां किन्ने? फसल तो थमने मेरे ते देनी कोनी। इब धान सै, वो उन ते संदीप पर तै दोगे। अच्छा। मैं करूं के बता? इसका मतलब फसल मिले, उसे गली में को जा सै। देखो, ऐसा है ना, फसल के टाइम में गाम में लिकड़िया जा है, ना तो शहर में घणा काम है, और उस टाइम पर उड़ै ही जाया जागा, जड़ै न्यू दिखा भाई, यो आदमी जो सै फसल तेरे ती देगा। ओहो, मेरा देवर बड्डा सेठ सै, और फसल दे, जब भाईचारा याद ना आवे, भाईचारा किमें प्यार प्रेम भी लागदा होगा। बात मान ली, लेकिन वो तो टाइम सिर याद आवा, कोई वाणा हो, कोई ब्याह शादी हो, जिब भाईचारा याद आया करे। और काम सिर तो तने बेरा है, फिर जड़ै काम हो, काम दिखे, उठै ही जाया जा। घणा बिजी हो गया, मन्ने तो तेरा भाई जाया पाछे इस गली में कोई दिख्या ही कोनी। रही धान्या की बात, तो तै रेट ठीक लावे तो तन्ने दे देंगे हम तो, हमने तो पैसा तै मतलब सै। भाभी, बिजी तो तने बेरा है, टाबर पालने हैं, काम तो करना ही पड़ेगा। और रही बात धान्या की, भाव तो जो सै, जो मंडी का भाव है, वो ही लगेगा। इब थारे धान सै वो आले हैं, तो आले का भाव अलग हो, सुक्या का अलग हो है। अरे, म्हारे तो सब तै पहले काढे थे हमने, सुक्के पड़े सै। एक बात सै, म्हारा छोरा कोनी एक उरे, बाहर जा रहा पढ़ण ने, जाए तो वो एक सै, कोसा पहले आ जा, वो ही तोल ले जा अपने। जे या बात सै भाभी, कोई बात कोनी, चल मैं तड़कै आ जाऊंगा, अर थारे धान जे सुक्के होंगे तो सुक्के वाला भाव लग जाएगा। देख जाइए, पर जार जो ना लगाइए जे कोई, थारा जार कई लाग जाए है। ना, कोन लगाऊं भाभी, ठीक सै। ठीक सै, और चाह पानी पी ले। ना, चाह कोनी, तो एक बार रामफल कानी जाके आऊं हूँ, उसके धान तुलण लाग रहे। इब तो छोड़ दे यो काम, छोरे कमाण लाग गए। यो तो भाभी मरी छूटेगा। या बात भी सही कह सै, मेरे भी तो टूट गए, तो भी मैं तो डांगर बिना कोनी सरा मन्ने। चल ठीक सै, मैं जाया हूँ, तड़कै नै आ जाऊंगा, हैं? ठीक सै। ठीक सै। के सिल्लू था और के हो गया, सेठ जी का नाम तो जाणन लाग गए लोग। कमाल है भाई, भगवान इसी इसी सुनी, सबकी सुने। कुंडा और बंद करना भूल गया मैं तो सिल्लू के चक्कर में। अरे, ओ, ले मैं काढूं भाई जूते, तेरे पे तो ना लिकड़े। सुधा खुसरे खाट पे सो गया। बड्डे बुड्ढ्यां की जमा ए कान कायदा भूल गया के तू? ए माँ, जूते साइड में लटकण लाग रहे थे। फिर सुधा जूती है फलाणा धिकड़ा, तो सुधा जूती है मेरे सिर पर चढ़ गया, वो काम कर दिया तन तो 8 साल ही जाया। ए माँ, तन तो है ना बहाना चाहिए सुनाण का। बेटा, मैं के सुनाऊं सूं? अच्छी ये बात बताऊंगी कोई, मेरे तो गाल में भी किते न किते आशीर्वाद पाओगा। सॉरी माँ। बात होगी माँ, क्यों ठाडू ठाडू बोलण लाग रही हो? हाँ? माँ ठाडू बोल जा। और के, भीतर कितनी आवाज आवे। चलो ले, बहू ने न्यू तो बेरा पट्या माँ ठाडू बोल रहा है। ए माँ, इतनी ना सोचो तू, इसने बेरा है, दिल की काली ना है तू, और जुबान तेरी थोड़ी भारी है। फिर मैं कद कहूँ माँ दिल की बुरी है, मैं तो मजाक करूँ थी, मने के बेरा कोनी, अर धोरे तो रहूँ मैं भी। देख ले भाई, बहू समझदार कितनी से, बात की बात कहेगी, अर ताना का ताना मारेगी। जणु मैं रोज लड़ूं इसका गेले। माँ, मेरी औकात कड़े है, मैं तेरे ऊपर ताना मार दूं? बोल भी कोनी सकदे के, तने न्यू बेरा है, अड़ोस पड़ोस में तो मैं जानती है कोनी, हैं? बैठ तो जा, सिर पर खड़ी होगी माँ के। मैं सोचा माँ बैठी है, मैं के करूँ बैठ के? फिर क्या हो गया? माँ ने तेरे में कदे फर्क समझा है? कदी बेटी बना के रखण लाग रही है। ए, बहू भी माँ हो, छोरे की छोटनी। ए माँ। माँ, इसी कोई बात कोनी। या तो दादी बन रही है मेरी। शर्मिंदा ना करे। मेरा बच्चा इसे ना न्यू कहेगा, छोरा हो जाएगा ना, जी न्यू कहा, "बेटा, मम्मी आवे, दूध पिया देगी।" अच्छा, माँ। हाँ। सुन मेरी बात। पहले मेरी बात तो सुन ले। हाँ। न्यू था, एक दादी तो पहले आ रही है, ये एक दादी और लियावां। दादी तो लियावांगे, दादी बिना के सर है। दोनों भाइयां ने बराबर तो करांगे। अरे। तू बोला जड़ा मैं समझू सूं। अच्छा, हाँ। न्यू है, गुट्ठे खर्चे बच जाएगा। नहीं तो और कोई बाहर का हुआ रे, तो उसते गुट्ठे देने पड़े। अरे या बेचारी क्या की डिमांड करे कोनी। तने के बेरा कोन डिमांड करूं? इसा बेबे ले आवे है। इसकी बुआ की छोरी। हाँ, तो वा भी बेबे होई गाडण चोखा। हाँ, हाँ, वो तो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। वो धान वो तेरे चाचा सिल्लू मिला था। हाँ। इब कल संदीप और ना तुलाइए। क्यों? वो न्यू कहा था, मैं ले जाऊंगा धान और नगद पीसे दे दूंगा। तो तू ब्याह करेगा छोरा का, तो खर्चा तो चाहिएगा। खर्चा तो चाहिएगा। तो फिर माँ। वो खाते में गिरेगा संदीप। माँ, यो क्या करे फिर है? यो फालतू तोल ले जावा है। किमें ना फालतू तोले? ओहो, बाटा में फर्क है इसका, वो कंप्यूटर कांटा तोले है। अरे सारा काम सिल्लू का नाश तुलाउन लग रहा। 2 रुपये फालतू भी देवे चाचा। आ, फिर एक बात और है ना, आदमी ने बरते बेरा पटे। ये वो न्यू कह गया, बोला, तम तो उन धान दो हो, और सारी फसल उनका तुलाओ। एक भाई इसने देख लिया, आजमान तो चाहिए। चलो माता, हमें कह दी तो कोनी अड़दा। फिर इसने कह दिए भाई, हम बड़ा कंप्यूटर कांटा तुलावांगे, जो कोनी अड़ा वो तकड़ी रे बाठा क्या जाओगा। ना, उसे को तुलवा लेंगे। फिर तो ठीक से। घाल के ना अपना डाला में, और उड़ा तुलवाएगी कांटा। ठीक से। फिर माँ तने कह तो दिया होगा, कदी उरा के नखरेबाजी करे वो। वो तड़का ही आओगा, धान देखण उसका पसंद आओगे तो तुला ले जाएगा, और नहीं संदीप और के नाटे। तो के ना, फिर भी जब बाजी मार गया नहीं तो वे संदीप और भी कोन लेवेगे। तो के कमी है? किल्ले के 17 मण उतर रहे हैं, गाम में 50 मण तो ऊपर फालतू किसे कोनी। वाह, बात तो ठीक है। और सूखे धान से अपने तो। कती। ठीक से, वो बोखड़ी फेर रमण लगी, मैं तो जासूं। अच्छा, माँ, भाई जी तो वो फिर इसने मैं चली जाऊंगी, कोई ना। तो चा पड़ी है, बना रखी है, मैंने वा पी लियो। ना, ना, और बना दी माँ खातर। बासी प्याओगी माँ चा? तू जा, वा तुड़ा जाएगी, वो बासड़न पर बांध के आई सूं मैं। हरकत की माँ हो रही है, कती चा बनाने के टोटे हो इसका तो। अरे बेटा, सारा दिन लगी रहे। तो फिर मैं तेरे ते बासी चा क्यों देवांगे हमें? कोई बात ना, मैं बूढ़ी लुगाई सूं, बासी पी लूंगी तो मेरे के घेटी मटके से। अच्छा, वो न्यू कहते माँ, भाई इनका ब्यूं तो ठीक ठाक सा है, उनका घणा तकड़ा तो है कोनी। अपन धन चाहिए भी कोनी। हाँ, तो रुपया नारियल में कर लांगे अभी तो। रुपया भी ना देवा, दो सूट बरी के ले जाया करना सियाने आदमी। आपा चार ले जावांगे, ये ले पांच ले जावांगे, आपा चुन्नी उढ़ा के ले आवांगे। हाँ। न्यू कहा करे ना, अक हम चुन्नी उढ़ा के ले आवां, या तो परंपरा बहुत पहले की चलदी आवे। तो यो सारा बखेड़ा भी होने लग गया फिर? ओ, ये तो कहने की बात है, चुन्नी उढ़ा के ले आवां, बरी को ले जांदे। अच्छा, मेरे तो नहीं याद कोनी माँ, तो फिर आप तो मुझे जमाने की कद कद की बात काट लिया। ले, चाय बना दे, तेरे खातर और बनाऊंगा मैं। कितनी ये झाड़ू मार लो, उल्टा एक कुटला हो जाएगा। माँ, भाभी। यो के है? ब्याह कर लिया हमने। ब्याह कर लिया, न्यू किस तरियां कर लिया? माए, सुने के? रुक एक बार, किन्ने जावे है? रुक। हाथ छोड़ भाभी, एक वो तो। क्यों, हाथ ने इसका के लाग रहा है? नाजुक खाल है। अरे यो के है? माँ, ब्याह कर लिया तेरे छोरे ने। हैं? हैं कहती? सुथरी है ना बहू तेरी? देख ले माँ, सिर पर पल्ला नहीं कोई, इसका बेरा नहीं कितगी है, कितगी ना। रुक जा, मैं बात करूं। अरे, के करे है यो? माँ, ब्याह करया, के करा? किसने पूछ के? तो माँ ब्याह तो करणा है तो आज। अरे ब्याह करणा था तो धूमधाम तै ब्याह करूँ है, अपणी ठोड़ ठिकाणे देख के ब्याह करूँ है, किमे बात होई या? तो माँ छोह में क्यां तै आवै है? देख, धूम धड़ाका तै ब्याह करणा तो ईब कर लिया हमने, तो कोर्ट मैरिज करी है। कोर्ट मैरिज कदे बाप दादा ना देखी, कोर्ट थाने तहसील। अपणा ब्याह करया तो भी कोर्ट में करया, बेशरम तू। फेर तन्नै या पसंद थी तो जिक्र तो कर सका था नी, हम जाके किस तरह भी करा इसका हाथ मांग गया मार नी। जब ये तो माँ बाप अपणी औलाद नै बाहर कोनी भेजै पढ़ण खातर, ये कुकर्म करके ल्यावै सै। आजा, आजा, तेरी ये कमी है, देख ले। देख ले बेटा, देख ले। अरे मैं तन्नै कोना। अगर छोरा पढ़ण गया, बड़ा अफसर बन गया होगा, मन्नै के बेरा यो अफसरणी नै गेर लिया होगा। तो माँ पढ़ाई कौन सा छोड़ दी मन्नै? रो नालायक, इस चीज खातर पढ़ण भेज्या था के बाहर हमने? मैं तो बड़े सपने दिखावै था, पढ़ के अफसर बनूंगा, डिग्री लाऊंगा, या डिग्री लेके आया के तू? अरे लोग, अरे के मुंह दिखाऊंगी मैं, के जवाब? शर्म भी ना आती है? अरे मारण क्यों लाग रहा है? ले, छोड़ के इसने। आ, छोड़ पहले तो। मारे क्यां तै है? और क्या करेगा? हैं? तन्नै न्यू बेरा, तन्नै कौन देखण आण लाग रहा है इब? तो ब्याह तो करणा था, तब ना कौन करे ब्याह? अरे तो फिर मान ला ब्याह, ब्याह था, यो सांग सै एक। सांग है? कोर्ट मैरिज कर रहे हो, पेपर है थारे धोरै? जिस धोरै कोर्ट के पेपर ना हो ना, वो ब्याह इलीगल है। चुप, हम देख। पक्का ब्याह कर रहे हैं। चुप। पहले भाभी आता था। कित गया तू? किसने पूछ के ब्याह करया? तेरे माँ बाप नै रोकी कोनी? अपना खोटा सिक्का है, इस तै क्या बात करे है? इन्हें के कहो, तम मन्नै कहो। सारे मन्नै ब्याह करणा था, कर लिया। पूछ। ओए, किसने माँ। क्या ये तू? चल हट, म्हारा घर कौन सी जगह? सारे माँ और ओए! बेइज्जती करवा दी म्हारी गाम में। बकवास कर रहा। कलंक लगा दिया म्हारे। तुरंत बात कर। बरखा उरै ना। बकवास करने की जरूरत नहीं है, बतेरी ओटली बना तेरी भी। अरे माँ, क्यों दबावै है तू इन्हें बाहर? अरे क्या करूँ इसका? इस घर में मेरा किमे हक है कोन्या? सुखी, शांत दिमाग तै सोच। अच्छा, इब शांत दिमाग तै, हक की बात आ गई तो शांत दिमाग तै। सिर्फ बाप का साया कोनी यार अपने। अरे इतना बड़ा कलंक। माँ, माँ, ब्याह कर लिया तो कलंक हो गया। और के तो गाम में किसने लव मैरिज करी है? सुणे, माँ नै संभाल ले तू। देख। संभाल ले, चिपटड़ बाजण लाग रहे इसके भी। चुप रह तू। इतना बड़ा काम कर दिया, फिर भी बोल रहा है बक बक। नहीं, माँ क्या सुकून दिखा है? मेरी बात सुन ले, मेरा ही घर में हक है और मेरा न्यू करिए, जब घणी है मेरे तै इतनी नफरत हो रही है ना, तो मन्नै न्यारा कर दियो, जो किमे मेरा बणै वो दे दियो। तन्नै किमे ना मिले, कुछ भी ना मिले तन्नै। सारा ले ले सही। क्यों ले ले? कुछ भी ना देवां इसने। इज्जत सबसे बड़ी चीज हो है, घर तो और बना लेवांगे। जद बेरा पटेगा, जब खुद कमा के घर पालेगा। तो गई बेटा। माँ, माँ, कुछ कोनी इज्जत गई माँ, समझावांगे उसने, छोड़या होगा उसने। चल तू भीतर चल। चल माँ। चल। माँ, तू रोगी ना, जान तै मारूंगा मैं उसतै, पहले कहण लग रहा हूँ तेरे तै। माँ, चुप हो जा, तन्नै बेरा इसका दिमाग का। क्या था ये ड्रामा? अरे के ड्रामा, बैंगन ड्रामा था। बरखा, मैं तेरे तै नाट्या था। म्हारे घर के ना माने, नहीं अच्छे हैं तुम्हारे घर के, मैं मना लूंगी, मना लिए। दो धोल मेरे मारे, दो अपने खा लिए। अर मेरे ती कोई किमे कह दे तो ठीक है यार, तन्नै बेरा है, मेरे पर नहीं उठती कोई तन्नै कुछ कहवै तो। मुझे तो नहीं पता था ना तुम्हारे घर का माहौल क्या है, कि ऐसा भी हो जाएगा। इब पाट गया होगा बेरा, इब टांग ली बंदरवाल। अरे इब के है, इब तो देखती जा, डोंडरे के के होंगे आड़े। अच्छा, और भी कुछ करेंगे क्या ये? मन्नै के बेरा। मैं तो चली अपने घर। तेरा दिमाग खराब हो रहा है के? चल लिया अपना घरां। पूरा गाम में माला पर है, जुलूस कढ़ रहा है, फिल्म बन रही। घरां चल ली, मेरी क्या इज्जत रहोगी यार गाम में फिर? फिर और क्या करूं? तो ब्याह करे यार आपां ने। बरखा, समझाऊंगा मैं, बात करूंगा, थोड़े गरम वरम होगा नहीं, मान जाएंगे, तब बात कर लूंगा। तो आप घणी टेंशन मत ले यार। तो आप बात कर लेना। अरे देख, समझाण भी कौन लाग रहा है इसने, घणी टेंशन ना ले। इसकी जीजी दे दे, टेंशन तो मेरे ही होगी। के बात करूं, के ना करूं, देखो तुम उस्ताद रहे हैं, वे क्यूकर ठाडू बोल रहे हैं। अरे तेरे थप्पड़ करड़ा तो नहीं लग गया? नहीं, कोई बात नहीं। कोई बात ना, दो और खा ले, वो तो आराम तै मारया होगा किते माँ ने, जब उसका हाथ का करड़ा लग गया ना, तेरा कदी रीटा हो बाहर। कोई बात नहीं, माँ बाप है, बोल देते, सब समझ जाएंगे वो भी। यार क्यूकर समझाइए, मेरे तो समझ में नहीं आती है ये बात, इनने समझाऊं क्यूकर? मैं तो न्यू सोच के ब्याह करया था यार बरखा, के मान जाएंगे करके, मन्ने के बेरा था अपनी गेला न्यू बन जाएगी। कोई बात नहीं, सब ठीक हो जाएगा। ठीक टट्टू हो जाएगा, ऐसा ना हो ये मन्ने आड़े ढूंढ मत काट दे, तेरी गेला जाके यूपी घोड़ा बेचना पड़ा मन्ने। कति नाम बदनाम कर दिया बाप का, जान तै मारूंगा इस टिंगर ने। तेरा दिमाग तो नहीं सटक लिया? सटक गया दिमाग। जान तै मारेगा तू उसने? और क्या करूंगा तो? हाँ, उसने जान तै मार दिए, तू जेल में पड़्या रहिए, मैं उरे बैठी रहूंगी। मैं जेल काट लूंगा। तन्ने बेरा किस बात का? चाचा जीण कोनी देंगे माँ ने। कोई जरूरत कोनी इसा कदम ठाण की। जद वे घर में आ गए, तो इब आपां के कर सकां? उनका ब्याह हो रहा है। उन दोनों ने काटूंगा रात में सुत्या ने। ठंडे दिमाग ते सोच, इन्हें मार देंगे और घणी बदनामी होगी। इब तो इन्हें सुथरी ढाल बसाण दो। पर हे भगवान, तू समझण कोनी लाग रही। चाचे तो वो अपने सैंगे, न्यू बता दे ना। मैं सारी अर इस बात का तन्ने बेरा है ना। देख। उन तै लड़ गुड़ के माँ ने इस ताईं बाहर पढ़ण भेज्या था, सारे नाटे थे कुणबे आळे कि टिंगर ने बाहर ना भेजे, ना भेजे, बिगड़ जाएगा। और वो एक काम कर दिया इसने आज। सारी समझूं मैं, गुस्सा ठाण तै कोई समस्या का हल कोनी लिकड़ै। तन्ने भी बेरा इस बात का, मन्ने भी बेरा है। न्यू बता, मैंने बात करी थी नी, मेरी बुआ की छोरी ल्याऊं थी नी मेरी बेबे, लेकिन उसका कोई रिजल्ट कोनी है। बेइज्जती तो मेरी भी होगी, मैं उन्हें नाटूंगी वो। तो किस मुंह तै नाटांगे, न्यू समझ कोनी आण लाग रही। नाटना तो पड़ेगा गुग्गा, निकलना आज के देखना है। फिर के जवाब देवांगे? घर तै बता, चाह पाणी भी लागेगी अर के कोनी ल्याणा पड़ता। आए पाछे न्यू कहते, बता तारा, जे हो गया था तो मन्ने क्यों बुलाई? अरे चाह पाणी ने कुण रोवै सै? रिश्तेदार वहाँ आ जा, वो तो ऊँ जा करें ये चीज तो। फिर बात या सै ना, जिब आके सांग देखेंगे अपना, न्यू कहते कड़ै थारे संस्कार सैं, कड़ै के बात सै। माटी तो बहुत कटवा दी इसने। जद इसने ब्याह करना था तो कम से कम अपना तो मुंह माथा फूक देंदा। अच्छा। सारी बात बताया करदा मन्ने, सिर्फ या बात क्यों नहीं बताई इसने? मेरे गेल के दुश्मनाई थी? दुश्मनाई इसकी अपने सारे गेली है। भाभी बड़ा हो गया ना, आजकल स्याणा हो गया भाई छोरा, बाहर रह के। कोई भी बात हो, भाभी न्यू, भाभी न्यू, भाभी आज मन्ने इतने रुपये दे दे, मन्ने ओड़े जाणा है, इन्ने जाणा है, लेकिन न्यू नहीं बेरा पटण दिया भी किसे छोरी कने जावे यो, ना मेरे दिमाग में आई कदे। तन्ने तो बिगाड़ा यो, सिर पे बिठा लिया। मेरा लाडला देवर सै, बेटा बरगा है। देख ले बे, इन्हें बेटा का देवर का, किसे कारनामे करे आज इसने। कुछ भी हो, आखिर में देवर है, इस घर का छोरा है, कोई जरूरत तो ना है फालतू लड़न की। मेरे पास ना बड़े जा फिर घरां। तो तू मेरी आड़े ला दी रोटी मेरी की, मैं लाके दे तो। और किसने भूख सै बे? कोई ना, रोटी भी खाए जाएगी, रह भी जाओगा। ये थोड़ी देर का गुस्सा है, इसने शांत कर ले। ये आख्यां सामने आऊंगा ये। फिर तू और के चाहवे है, मर जे के? जो सा होना था वो तो हो गया इब। और ले ले मेरे, जा, चरण धो के पी ले इनके तू। तो इब क्या करूं, काढ दूं घर तै बाहर? हाथ पकड़ी बाहर मार फेंक के। इतना ही बस की ना है मेरे, ठीक सै, अगला का हक सै इस घर में, बिगाना कोनी वो। सारा गुस्सा मेरे पै तार सकै तू, दूसरे से ना भिगी बिल्ली बन जाओ एक सेकंड में। तो के करूं, तू भी तार देगा मेरे ऊपर गुस्सा। तू रोकण लाग रही मेरे ताईं, ले एक सेकंड में इलाज कर दूंगा उसका, बीच में ना आजी, ले जाऊं जा। बैठ जा तू, इतना ना उफान खावे। ना खावे। जो सी बात कहण लाग रही हूँ, मैं गलत कहण लाग रही हूँ के? कुछ भी करांगे नी तो अपने ऊपर उल्टी पड़ेगी वो। तो किसको पड़ाए वे? कुछ नहीं, बस आराम तै इनका घर बसण दे। जिसा होना था वो हो गया। एक पासे अलग कमरे दे दे इनने। माँ, यो कांडे लाग गया माँ मेरा मन। माँ, के हो गया? छोड़ दे माँ इन बातां नै वे। छोड़ राखी, मैं तन्ने के कहूँ, तू मेरे ते बात ना करे बस। मैं तेरी माँ कोनी, मर गई तेरी माँ। तो फिर मेरे घेटी में गूठा दे दे ले। क्या खातर दे दियूं तन्ने? मेरे जिंदगी के घेटी में गूठा दे दिया, मेरे छाती पे पैर धर दिया तन्ने सिर्फ। मैं के छोटी हूँ तन्ने घेटी में गूठा देने जोगी? माँ, कुछ सिचुएशन ऐसी हो गई थी, करना पड़ गया। क्यों सिचुएशन ने के बता, चोरी कर लिया था तो इनका घर तै कर्जा ले रखा था इसका बाप का, अक न्यू लिख के दे रखा था, अक मन्ने पढ़ाई का खर्चा दिए। तो रो ज्यादा है। छोरी गेल्यां ब्याह कर लूंगा। माँ। मन्ने लुगाई बोलण कोनी देंदी। माँ, माँ आला तू। तो ईब कर लेंगे आप, माँ की धूम धड़ाका तो कर लेंगे, जो कि मैं कहोगे वो ही कर लेंगे। धूम धड़ाका हो जाएगा, टाके ईंट मेरे सिर में मार, पुलिया वाला प्लाट में घणी पड़ी है, खुल जाएगा कोपरा, धूम धड़ाका। पागल हो गई है माँ, किसी किसी बावली बात करने लग गई तू। तन्ने तो राजी होना चाहिए। देख, तेरे छोरा का घर बस गया, इसी सुथरी बटुआई बहू लिया तेरे खातर, तेरी सेवा करेगी, तेरे बसा ले फिर, मैं रोकूंगी तन्ने? तेरे पाँव पोंछा करेगी। या बहू नहीं आ रही थी जिब तो घर बसे कोना था, या एक भी आ रही है बहू। घेटी बुझवा दे मेरी, पां की जरूरत कोनी मने। भाभी, सौ काम लागी रहे है। तेरे सारा कोना के, एक की जगह दो बहू होगी। तन्ने तो राजी होना चाहिए, दो दो बाजू होगी तेरे। माँ, रो ना। पर बड़ो ना बस। अच्छा, बड़ो क्यों? मैं बड़ो सकूं तन्ने? और बड़ी लुगाई नु कह बड़ो ना। माँ, मान जा नै। ए माँ। मान रही हूँ मैं, मैं तन्नै कहूँ भी कहूँ, तू तो खा पी के सुख तै सोया होगा, नहा धो के लिकड़या है भीतर तै। अरे मन्नै तो सारी रात होगी नहा के दिन काढ़े है, पाणी घूंट भी भीतर में ना उतरी, नहाण धोण नै भी जी ना करता। तो अरे बगड़ में गई थी घेर में, 70 लुगाई मार गोली, गोली मार लुगाई, देख, गोली मार लुगाई, तू मेरे मार दे गोली, ना छूटेगा। खांसी जुकाम हो गया मेरे, देख ठंड होगी। माए, ख्याल रख्या कर तू अपणे बालकां का। देख, दो प्यार के बोल बोल ले उसतै, बहुत है तू। के घटे तेरा? राख रख्या ख्याल उस। वो देख लेगा, न्यू बोली तेरी मम्मी एक बार भी मेरे से बात नहीं करती। मैं कलाम कोनी करूँ सुसरी तलाकण तै, मेरी के लागे है? तेरी बहू है, मेरा तो बेटा और खोस लिया मेरा, मेरे तै। तेरे तै क्यूकर खोस लिया? मेरे तै बेटा खोस लिया, माँ, तेरे तै दूर थोड़ी हूँ मैं। सही कहो लोग। फिर रो ना तू। रंडवे की बेटी बिगड़े रांडड़ी के बेटे। लोग न्यू कहे, रांड पे बेटे कोनी संभले। माँ, लोगां का काम कहण का होवै है, हम किमे करांगे जब भी कहवेंगे, ना करांगे जब भी कहवेंगे, किते जावां जब भी कहवेंगे, ना जावां जब भी, उठां बैठां, लोग तो कहवेंगे यार, हालात में कहवेंगे, क्यों सुणै लोगां की तू? पूरे बगड़ में धाक थी मेरी, तम छोटे छोटे थे जिब तेरा बाप मरया, अर मन्नै मर्द बन के कमाया, तमने बाबू आला अर माँ आला दोनों का प्यार दिया। बता कौन सी कमी राख दी मन्नै, मेरी ममता में के कमी रह? ओ, के है यो? तेरा बाप ने दे रखे है, जिसका आगे मुंह देखण लाग रही? दीदी, बाल ही तो सेट कर रही थी। बाल ही तो सेट कर रही थी। और आवे के है तन्नै? आगी नागी बुच्ची मुंह ठा के नै। इसी होंदी नी मुंह देखण आली, तो सामान लेके आवे घड़ी पक्का। बोल, इब के मुंह कर देखे? तो बाल ही तो सेट करे हैं दीदी मैंने, और क्या किया है बताओ? और के करके छोड़ेगी? सारा तो नाश कर दिया घर का, बाकी कसर रह रही है किमे? लखावे ऊपर नीचे। या बिकवा के छोड़ेगी के साथ जो ऊपर देखण लाग रही? तो मैंने तो ऐसा कुछ नहीं किया, मैं तो शीशा ही यूज किया था दीदी। मैं न्यू कहूँ, इससे दूर रहिए, जो भी मेरा सामान है नी, उसका हाथ नहीं लगा देगी। इतना ही बहुत है जो तू इस घर में रहने लग रही है। फुट्या करमां की, बेरा नी कित भाग में धरी थी, जो इस घर में आगी हुड ठा के नै। ना कोई शर्म, किमे कहे जाओ जी, बेहूदी। के इब जवाब देणा कोनी आंदा? मेरा देवर शौकी ने तो बड़ा बुरा चुपला गया, आप धक्का नहीं कर लिया। ओ ले आगे नै, ना खड़ी देखे। नी, शकल देखणी भी माड़ी है। इसा तो कोई कड़ुम भी कोनी, जिसा इसका मुंह है। इसका मुंह देखदे रहे नी, तो इसी औलाद होगी मेरी तो। के करूं? साबित का है, ये छोटी छोटी लकड़ियां से क्या होगा? छोरे, जान तो होगी है ना? काढ ने काढ। दांत क्यों पाड़े है ये? अरे, के हो गया भाभी, के कह दी तने? कुछ नहीं, कुछ ना कुछ बोल रही थी। मैं क्या उनका सामान भी यूज नहीं कर सकती? तो कर ले यार, के बात होगी? भाभी का सब बेरा है, माँ का भी, भाभी का भी, भाई का भी। इनके तो बेरा ना के हो रहा है, भूंडे कटण लाग गए भाई। मुझे नहीं पता, मेरा सामान अलग ला के दो। तो ले आऊंगा बुआ, इब्बे ले आऊंगा। म्हारा गाम माड़ा कुछ ना, भ्याणी तै लेणा पड़ेगा। तू मन्ने लिस्ट बना के दे दिए, तन्ने जो कुछ यूज करना हो ना, कंघा, शीशा, लिपस्टिक, लपस्टर के हो रे। वो ज्यादा कुछ बोल रही थी। ठीक है, ये घर है तुम्हारा, क्या उनकी सास है तो मेरी सास नहीं है क्या? शाबाश। ये कसर रह रही थी। के? जगह जगह बदनामी करवाणी तन्ने तो। के इसका बदनामी? पल्लू तो बंधा रहा 24 घंटे तू। भजा के ना ले रहा, ब्याह कर रखे इसके गेल्या। अरे तू भजा के ले रहा है? तो ब्याह कर रख्या है। ब्याह थारा मन में है बस, दुनिया का नजर में ना आयो। क्या नहीं दिखाना हमने दुनिया दी, के ठेका दुनिया का? के ठेका है? क्यों सिर पै चढ़ा रहा, अपनी लुगाई ने समझा लिए, ओली सोली बोले दी वा। तेरी भाभी से, तेरी माँ समान से। हाँ, टट्टू की माँ। लुगाई ने समझा लिए। माँ समान ही सी आग रे। ना इसी आग रे, फुलझड़ी बरगी। सही नहीं फुलझड़ी पे। तो आग लगा दी सी फुलझड़ी के। देख देख के जले जाओ, देख देख के जले जाओ। पौवा जोड़ तो एक बिलायत की लुगाई ले रहा है। वा तेरे तो सिर पे बिठाएगी और उसे कांड तू ऐसा कांड कर गया सारे। तो मन्ने कौन सा बेरा था इसी लिकड़ेगी? ब्याह तो पहले तो हाय देवर न्यू, हाय देवर। तो मन्ने न्यू रखना चाहो थे, पांच ईंट लवानी थी क्या मेरी खेत में? अरे, तेरे खातर तो बहुत बढ़िया रिश्ता टोह लिया था हमने। टट्टू टोह लिया था रिश्ता। फिर से कहा करें, किस्मता में नहीं हो ना, तो न्यू ठोकर खा करे वो माणस फिर। तो खाए जाओ ठोकर, मन्ने के बताओ। हाँ, हाँ, सही बात। तू के बतावैगा? तू जनानिया हो रहा है पूरा, लिकड़े तू बांध बांध ले जाएगा आड़े पर। मैं तो ले जाऊंगा, सौ काम करूंगा, मैं तो ये लत्ते भी धोऊंगा, के दिक्कत होगी थारे? ठीक सै। प्यार तै बोलना ना। ए, जुलूस कढवाणा था मैंने। लिकड़न दे भाई, थारा लिकड़ेगा। मेरे तै कोई स्यामी बोल के दिखाओ ना, पता तो के बेरा कुण के कहवै है। हाँ, हाँ, तो भीत में कुण सिर मारै था, न्यू बता दे ना। तो मेरी गेल्या सिर क्यों मारण लाग रहा भाई? मेरा शर्म आवै सै मन्नै, गांव वाले देखेंगे, तामी अरे छी खड़े होके बतलाण लाग रहे। रे लावे। थोड़े बतलाओ सो तामी। शर्म आवे, शर्म होंदी तो प्यार तै बोलो, राजी खुशी बोलो। ब्याह करके ल्याए हाँ, आओ भाई, उठ बैठ करे, ढंग तै कोई सा मुंह तै ही कह गेला बोलण दे रहा। इसकी भाषा समझ में कोनी, के बोल रहा इसने? अरे हिंदी बोल रहा है, तू बड़ा अमेरिका रहा था। बोली इसने हिंदी। भाषा समझ में ना आंदी। खूब हिंदी बोली इसने तो, हिंदी कर दी म्हारी। यूपी हरियाणा दूर ना है। आप ही कह रहे थे भाभी और भैया बहुत अच्छे हैं, देख लो। अरे अच्छे थे, पहले थे अच्छे, ये बेरा नहीं इनके किने पंख ला दिए, किके सगाई मान गए। लोग न्यू कहे, लोग न्यू कहे, पहले दिन लोग जमाना दिखे भाई, ये लोग दिखण लग गए। अरे हमें कोन दिखदे तन्नै, तन्नै लोगां की के चिंता है भाई? अरे दिखण लाग रे भाई, मैं के ना करदा थारे खातर, अर आज ती के ना करया, तमने न्यू कही, अक भाई पढ़ण चला जा तू, मेरे ती एडमिशन दिवा दिया तमने। फिर तेरा बुरा सोचा था हमने, तेरा जिंदगी बनाण लाग रहे थे हम। तो मन्ने के बुरा सोच लिया, ब्याह कर लिया यार। ब्याह करना एक के बुरा काम है, न्यू बता दे, या बुराई है ब्याह करण में? अरे बात या है, तेरी भाभी ने बात कर ली थी तेरे रिश्ते की, उड़ै तो भुंडे है रिश्तेदार। ए, ओ मेरे गूंगा पी रहा, हमने काम कर लेण दे, ठीक सै। ऊं तो देख कर राजी कोनी, आड़ै और जुलूस काढण लाग्या, क्यों गांव में तमाशा देखा, अपने घर आ जा भाई, तू जा। तेरे काम है ना, वो करया कर, मेरे गेल खेत में चाल्या कर, खेत में कमाया कर। इस तो ढंग तै बोलो, प्यार तै बोलो। बोल रहे हैं इस तरह। कड़े ले चल, तू मन्ने किम्मे काम करवा ले, बता, तेरा एक भी काम ना टहूं। इसने छोड़या जा, छोड़या इसने। कड़े छोड़ के इनका घर छोड़ के आ। क्या थे? हाँ, कर दिया कौड़ा काम। जाड़, जाड़ इसके ऊपर चल रहे सारी। तुम। चल, तू अपना काम कर ले। दिमाग खराब करने से ती मतलब ले। प्यार तै बतलाओ, प्यार तै बतलाओ, के बतलाओ इन तै प्यार तै? दिमाग खराब करके धर दिया। इसी तिसी। और बट ठा ले इन्ने तू, अपना बस की कोनी है। बुद्धि भ्रष्ट करने का मतलब। माँ, बताई सर, बती आई थी बुलाण ने, गई कोनी उनका सत्संग में? बेटी, के सत्संग में जाऊं? लोग सत्संग घाट और चुगली बाध करेंगे। फिर माँ, करण दे चुगली, लोगां का तो काम ही होवे। और इसमें अपना के कसूर है, न्यू बता दे नी। अपना कसूर कोनी, पर जब उड़ै जाके बैठ गई ना बेटी, सारी मेरे मुंह कान देखेंगी और न्यू कहेंगी, इसका छोरा सै वो किसे की छोरी भजा के ल्याया, कोई न्यू ना कहेगा अक ब्याह करके ल्याया। माँ, जो सी होणी थी नी, वा तो गई हो। वा कहावत सुणी है नी, मारते के हाथ तो पकड़े जागे, किसी की जबान कोनी पकड़े जांदी। बात तो तू साची कह बेटी, लोगां का मुंह आगे मैदान पड़या है। फिर? और वह आदमी बात मारे हैं जिसकी छोरी भाज रही है घर तै। आप आलियां के न्यू एडे कोनी, अक उनकी छोरी कड़े है। पर म्हारा छोरा यो कुकर्म कर दिया ना, जी वह मुंह बधा बधा की बात करे हैं। माँ, फिर इनका कारण आप आणा जाणा छोड़ देंगे के? जे तू बाहर भीतर नहीं जाओगी, तो अपणा कौन आवेगा? Our new जे भीतर घुट घुट के रहोगी, तो आपां ने गलत समझेंगे लोग, जणो इनका पूरा हाथ है इसमें। बेटी, एक बात बताऊं तने, मैं मेरी बेटी करके बताऊं, मेरा इसा जी न्यू करे है, अक सारे घर ना हो ना, तू एकली रह, फांसी खा जा, पंडा छूटेगा। माँ, किसी बावली बात करे तू, तेरे तेरे बारे में सोचे, म्हारी भी कोई इज्जत होगी। तू तेरी तेरी कहण लाग रही, मैं भी जांदी होगी घेर में, मैं भी पाणी ल्याण जाऊं। बेटी। 10 लुगाई मिले मन्ने भी, अर वे भी टोके, फिर के करां? तेरे तो बरोबर का गुस्सा है, तू तो न्यारी हो जाएगी और नू कह देगी, मैं के भाज के बड़ रही हूँ, मैं तो ब्याही आई थी, मन्ने कहण की जरूरत कोनी। पर लोग मेरी कोख न गाली देवे है, वो किसका माँ। अगर हूँ मैं। तन्ने तो बढ़िया संस्कार दिए थे, इब देवर ने गलती कर दी, ना तो उसकी सजा हम सारे क्यों भुगतां? मेरे संस्कारां में कमी रह गई होगी किते न किते। माँ, किते कमी ना रही, न्यू कह्या करे, ये चार दिन जवानी के होवे, इसमें कोई भटक जावे, कोई संभल जावे। अपना आला भटक गया यो, इसमें इसका भी के दोष दे सकां, क्यों आपां ने बाहर काढ़या था यो। जवानी रविंद्र में कोनी आई। माँ। इससे पहले जवान होया होगा यो। सबका स्वभाव एक सा कोनी होंदा। यो सुलझया अर समझदार था, इसमें घणी बालक बुद्धि है। इसने तो इब भी समझ में ना आ रहा भी तन्ने गलत कर दिया। ना बेटी, बुद्धि वाली बात कोनी, इसका चश्मा ऐसा चढ़ गया, बाहर जाके न्यू हो गया। अक मैं कह रहा के ले जाऊंगा, जब बहू ब्याह के ले जाऊंगा तो। माँ, इन्हें बातां का तो इसने ज्ञान कोनी, इसने न्यू समझ में कोनी आई। तेरा भाभी आ रही है, तेरा भाई ने भी ब्याह करया होगा, देखभाल करी है खूब, गाजा बाजा तो ल्याए उसने ब्याह के ने, तो इसी तेरी होवर है, जरूरी थोड़ी था भजा के ल्याणी है, लव मैरिज करना, कौन से संस्कार होए ये? मेरे समझ में ना आती बेटी, मैं लोगां ने के जवाब देऊं? माँ। अरे के करूं मैं? तने सिर्फ एक ही जवाब देना है, भी मन्ने कोनी बेरा, बस। जो लुगाई मेरे सामने ना बोल्या करदी ने, वह नू करे, हाँ ए, म्हारे ऊपर तो डांट मार दिया करदी। अपना घर बस में सै के, औलाद बस में सै के, मैं उन्हें के जवाब देऊं? माँ, जवाब किमे कोनी देना, बस कान बोच के लिकड़ जी। अर मेरी मान, थोड़ी देर जा आ, मन हल्का होगा, जा। ठीक सै बेटी, तू कहवै तो जा के आऊं, बाकी मन तो सै कोनी मेरा। माँ, हिम्मत कर, तू हिम्मत रखेगी नी तो म्हारा भी हौसला रहेगा। ठीक सै बेटी, तू ना लड़िए कदे, लड़ाई कर ले उसके गेले। मैं क्यां ना लड़ूं थी माँ उसके गेले, और उसके गेले लड़ने का फायदा भी के है? आऊं माँ, यो प्याले। राहुल, क्यों माथा खराब कर रहा है भाई? कौन से यूपी आला? थाम हो। किस तरह हम यूपी तक ही बस रहे हाँ? मेरे दादे परदादे सात पीढ़ी होगी इसे गाम में। एक बात बताऊं, एक अपना ताई भरथो है। है। उसने क्या कहा करे, अरे ओ भरथे वाले हो। तो फिर क्या हो गया? थारा बहू आ गई यूपी की, तो यूपी वाले बोले जाएंगे थामे। राहुल, कटे पर नमक ना गेर तू। नमक के गेरूं हूँ? तो क्यों स्वाद ले भाई म्हारे तू? स्वाद कर ले हूँ। और क्या करने ला रहा तू? किस किस का मुंह बंद कर लोगे? हैं? इतना फालतू क्या तो बोल रहा है? बड़ा है तो इसका मतलब तड़ा काम ना। भाई तड़न ने तो गांव वाले हो रहे हैं म्हारे ताई। तू तो कोनी सारा काम करने लगा, यूपी वाले, यूपी वाले। फिर तू तो समझदार से कम तै कम, तू तो। मैं समझदार सूं। मैं तो न्यू देखूं था ना, आके थम इस बात तै जलो हो के मतलब थम सहन करो हो। तो यार दिखती बात से तो, मन्ने के बेरा कोनी म्हारे कलंक लाग रहा है यो। और तू उसका गीता बनाओगा, तो और क्या होगा? आरती तारेंगे। गीता मैं ना बनांदा, या गीता तो ताई बाला ने बनवाई। वा तो सही चुगलखोर। तेरी बोड़िया ने तेरा भाई ने गाम में पाटे का था ना माला पहर के, सब तै पहला ताई बाला ने देखे थे वे। दैनिक भास्कर दे फालतू है। भाई, वो तो पूरा डाकिया है, 10 गामां में भी फैला दे खबर। फिर इन्नू बता, कुकर सुथरी ढाल रहंदे होंगे, कुकर कोनी काम कुम करती किमे? भाई, इस तरह कांड करनी, काम करया करें किमे? तन्ने बेरा है। वो ताई सावित्री तो न्यू कहती है कि बहू तो ठीक आ रही, काम कुम तो कर ले है, लाकड़ी लुकड़ी कट्ठे जा दोनों लेना। भाई, तू रहण दे, मैं तू घूम फिर के उड़े आण रहा राहुल, मार्ग सो देख अपना जूत बाज जाएगा बड़ी वाला। मैं तो बताऊं तेरे ते या बात। भाई, मैंने पूछी क्या बात है? हाँ भाई, जा है, उसका पल्लू बंधा रहा है, रोटी भी वो पो उस खातर, और कपड़े वो धो है, क्या कर ले भाई? न्यू कह है, रविंद्र तो अपना भाई ने न्यू हाथा पर रखा करता, आगे ओड़े उसमें लाई जी, फलाना लाग जी। भाई। अरे वो हांडा है, बहू का आगे पानी लेंदा। तो के करां इब? बाहर तो न्यू भेजा था, पढ़ लिख के कि मैं कामयाब हो जाएगा। मैं मेरी खुद की पढ़ाई छोड़ी, मेरे बाप मरे पछे, म्हारो टिंगर कामयाब हो जा। फिर इसने तो है ना पर्चे छपवा दिए, के करां इब? पर्चे के, पूरा गाम में बेइज्जती हो रही है। हांसी की बात ना है यार, भाई से इस मारी कहूँ कुणबा हो गया। थारा आंदे जांदे क्या तो कोनी, इससे कारण। बस मैं ही बोल लूँ थार ते, म्हारे घर के कोई बोले है? वो भी ताने देने खातर बोला तू। मैं ताने देने खातर कोनी, वो तो एक मजाक करूँ था, ठीक है। और मैं भाई हाथ जोड़ू हूँ, गलती होगी, क्योंकि कुणबा तो एक के रह गया अपना। जैसा तो चाचा ताऊआं में कि अमेरिका तक बस रहे हैं और न्यारी न्यारी। तो वाही बात से भाई। तो भाई तू कह ले उस ताई, समझा दे सोके ताई। अरे जड़ा तो ले रहा है ना, छोड़ा ओड़ा सुथरी ढाली भी ब्याह कर देंगे। तन्ने इस बात का बेरा है, हम एक ही क्लास में पढ़ा करते दोनों जने। इसकी सारी बात जिस तरह थम साची मान्या करते, मैं साची बता देंदा ना, मेरी झूठ होया करती। तो भाई, हैं? यो रो के कहा करदा, भाई मैं ऐसा कोनी, मन्ने इसा किमे काम कोनी कर रखा। तो यार, फिर तो यार दया तो होगी, ऊपर तो छोटा। मैंने यह बात कही थी, अक इसके लक्षण ना है बाहर न जाने के। हर काना में भी आई होगी, ताई के काना में भी आई होगी ये बात। अरे सारे कुणबे आले नाटे थे, यो टिंगर है ना, कोनी ठीक, बाहर भेजण का कोनी, इसने छाती तले राख लो। बेरा कोनी के बाज बन रहा है, हाथा पे ये छपवा ली ओड़ा जाकर न, हैं? इसे काम कर रखे हैं। और उस यूपी वाले का नाम भी लिखवा लिया तो इसने हाथ पे। मैं न्यू सोचू था अपना सारा कुणबा पट रहा है और अपना कुणबा में यो ही रह रहा है, इसका ब्याह में सारे मिल जाएंगे, पर इसने तो सारे रास्ते बंद कर दिए। इसने तो मिलण की आस पे पाणी फेर दिया, कोई उम्मीद कोनी। इब तू तो कोनी, अपना बडला ताऊ है, देख। वो बेरा कोनी के के कह दे है। क्या तो थोड़ा मजाक करके रह गया, वो तो न्यू कह है, ताऊ तड़ी पार करवाऊंगा। मैं तो या बात कहूँ हूँ, देख, मेरा बाबू ने, मेरी माँ ने, भाई है ना, इनने तो मैं समझा दूंगा भाई, ठीक सै। अपना मिलजुल के एक कुणबा हो ल्यो, सही है सारा। भाई, इस बीमारी ने किसे ने काढ दे आड़े तै, मैं तो न्यू चाहूँ हूँ। थारे अगर कुणिया तै हाथ जोड़ूं। मैं हाथ जोड़न की रहने दे, मैं न्यू कहूँ हूँ, न्यारा हो जा। तू अपनी क्यों बेइज्जती करवाण लाग रहा? कम तै कम तन्ने तो न्यू कह देंगे, अपना ताऊ चाचा है, यो तो ठीक सै अपनी जगह। मेरी माँ, तेरी माँ ने भी ले तेरे कानी। अरे कोनी हो न्यारी, उसका मोह कोनी टूटण लाग रहा। तो तेरी माँ अगर जाए उनमें रहेगी तो उनमें रह लेगी, बाकी तू तो यो ठा कदम है। अच्छा? या बात तेरे तो सही कहण लाग रहा हूँ। पर उस नरक तै मैं खुद लिकड़ना चाहूँ, मेरी माँ ने उड़े छोड़ दूँ। कमाल का इंसान है यार। तो फिर भाई, फिर भुगतो तो, चाह पींदा तो आ जा, भाभी हार पे बनवा दूंगा। ना भाई, तन्ने बेरा है, सौ सुणा दे। अरे सोनू आ रहे हैं। भाई, तो उनने तो बेरा पट रहा होगा इस बात का। भाई, देख, कोई बात, भाई, राहुल, सच्ची बताऊं के, मेरा है ना गाम में बड़न जी ना करता, मेरा न्यू जी करा अपने खेतों में झोपड़ी घाल के उड़े पड़ा रहूं। इन्नू बता, सोनू हार 2 साल में आए हैं, ठीक है, फिर उन तै मिल ले, आजा। भाई, उनने पहले समझा दिए, किसे बात का जिक्र ना करे तू। किमे जिक्र ना करे, तू खामखा बुरा मान जाए। कितना ही गाबा सांग ल्यो, उल्टा ही फिर खिंडा देगी। सुन, छोड़ इस काम धाम ने। क्या तै? मन्ने बस समाधान करना है समस्या का। इब कौन सी समस्या आ पड़ी? पहला तो आ रही समस्या, तो बस समाधान ही करना है। देख, फालतू बावला नहीं बण्या करदे। ठीक सै, कई बार समझा दी मन्ने बात, जो सी होली वा होली। स्याणी, भूल जा उन बातां ने। मेरे पे कोनी सुणे जां गाम आळा ताने। जिस गली में लिकड़ो हो ना, न्यू कहण लागे, यूपी आळे, यूपी आळे। बस आप होंगे न्यारे। किसके कोनी आंदी आजकल यूपी आळी? अर क्यों किसे की बात सुणे है तू? जवाब कोनी देणा आंदा? तेरे भाई का आ री है? कोनी आ रही, मैं हम क्यों ल्यावां? हाँ तो बस फिर, मेरा भी तो भाई होगा यो। फिर तेरे भाई ने पूछ के करया था तेरे तै परथावा? तो जिबे तो कहूँ हूँ, आप वहीं न्यारे, आप खेत में रह लेंगे और गेल माँ ने लेके चलांगे। किते कोनी जाणा, मैं तो कड़िया ही न्यारी कोनी होंदी। क्यों? मेरे गेल ना है तू? सूं तो तेरे गेल, और किसके गेल हूँ मैं? तो फिर अपनी भलाई खातर कहंदा हूँ, जो कुछ करूँ हूँ मैं इबे। मैं कहूँ, यो लोग, यो समाज, के कहवेगे? इब के कहण लाग रहा है? इब अपनी आरती तारण लाग रहा है समाज। कहण की आदत होवे लोगां की। अच्छा करोगे तो भी कहवेगे, बुरा करोगे तो भी कहवेगे। हाँ तो सुणनी है कोनी फिर, आप खेत में रवांगे, आवां कोनी गाम कानी, असल में भ्याणी रवांगे जाके। हे भगवान, के कर लेगा भ्याणी में? कितना खर्चा हुआ तन्ने न्यू बेरा है? एक तो मकान लेवांगे उसका खर्चा, महीना आला दिन के के करा वो किराया भरना। तो मेरा काम सै ना, पहले तन्ने रोटी खुआऊंगा, उसके बाद मैं टुकड़ा तोड़ूंगा। तू तो जमा पागल हो गया। मैं न्यू कहूँ, बाप सिर पे है कोनी, फालतू की बातां में कुछ कोनी धरया। बाप सिर पे कोनी है, जब ये फैसला लिया है, नहीं तो ये फैसला बाप भी लेंदा आज के दिन होंदा तो। ठीक है, करे नी जिस तरह कर लिए, के समझाणा है, जो सी बात कहूँ वा तन्ने उल्टी लागे। तो कहे ना फिर, इस जुबान का ताला रख लिया कर फिर तू। तेरा भलाई खातर कहूँ मैं, तड़का ने कोई इज्जत ना रहेगी, पहले उड़ रही है। और तू मेरे एकला भला खातर कह है, मैं अपना पूरे परिवार का भला खातर कहण लाग रहा हूँ। तो यो मकान तू इनने दे के जावेगा? रह जाए, के दिक्कत है? इब्बी भी आड़े पड़े हैं ये, इनका तो शर्म सै कोनी भई बाहर जाके मर जावां किते। ठीक है, चल, जिस तरह करा कर, मैं तो तेरे गेल हूँ। हाँ, तो छोड़ दे। के मतलब है? हाँ, चल, चल, किम्मे कोनी करना है, इब्बे तोड़ करांगे आज। आगे न मर ले इब्बे। माँ। हाँ भाई। मन्ने तो तेरी सारी बात माननी है ना। हाँ। जो तन्ने फैसला लिया, मन्ने मंजूर होया, मतलब। फिर क्या हो गया बेटा? मैंने क्या गलत फैसला कर दिया? ना माँ, तो? तन्ने कुछ गलत ना करा। एक फैसला आज मन्ने भी लिया है। तो और बता दे भाई तेरा। माँ, न्यारे होवांगे। के कहे बेटा, हट के कहिए। न्यारे होवांगे, अपने खेत में दो कोठड़े हैं ना, उड़े जाके रवांगे आपे। तू म्हारे गेल चल देगी ना माँ? बेटा, या के बात कहवे तू? माँ। इस घर में तेरे बाबू का सपना है, यो घर कोनी। एक एक ईंट उन्ने अपने हाथ तै सोच सोच के लगाई थी। सपना? सपना है कोनी माँ, सपना था। बेटा, या बात तो सच्ची है, पर न्यू बता, एक छोरी की डोली आया करे सासरे, अर अर्थी उस्से देहली ते उठ्या करे। ये मन्ने मरी मराई ने क्यों मारे बेटा, खेत में ले जाके? अर जै तेरी याए मर्जी है तो ले चल बेटा, भतेरे दरखत खड़े खेत में। काट के गेर दिए, अर जब मेरी जी लिकड़े तो गेर गे लकड़ियां में। माँ। किसी बात करे है माँ, रोज की जिक जिक ना हो तो आपका न्यारा होणा ही ठीक है। अर खेत के बिराणा है, अपणा गाम में तो सै, गाम की सीम है, अर आड़े तू पल पल मरण लाग रही है माँ। हाँ बेटा, मरण में कसर भी के रह रही। जिंदा के है मेरा, जिस लुगाई की आत्मा मर जे, ममता मर जे है। अर ऊपर तो माँ, गाम आळे इतने ताने मार दिए हैं, कानां में राध पड़न हो रही है। चल माँ। जदे तो कहूँ माँ, खेत में रहवांगे नहीं। भाई, भाभी, आपको कहीं जाने की जरूरत नहीं है। मैं नहीं चाहती थी कि घर बर्बाद हो। घर बर्बाद हो रहे के गया बेबे? मैंने इस घर में रह के आप लोगों का प्यार ही चाहा था, और मैं तो प्यार करके अपने शादी करके आई थी, अपनी माँ समान ही मांगा, क्या काम नहीं किया मैंने इस घर में रह के। रहण दे बरखा, कोनी समझ में आवे इनके। अर भाई, किस तै न्यारा होगा? म्हारे तै? रविंद्र भाई, कोई जरूरत ना रह न्यारा होण की। अर माँ, मन्ने किमे गलत सलत बोल्या हो ना, तो माफ कर दिए। अर भाई, भाभी, या सारी मेरी गलती है, इस बावली का के खोट है? मन्ने बेरा माँ, घर बसाऊ है या। तमने अपणे बालक पे विश्वास कोन्या होया री माँ। तने के बेरा, या घर बसा लेगी? भाभी, मन्ने 3 साल काटे इसके गेल्या, इसकी रग रग तै वाकिफ हूँ मैं। थम कोन जाणते मन्ने। माँ, बालक सा पाला था तन्ने, तन्ने तो मेरी सारी बेरा होगी। तेरा ए खून हूँ, तेरी परवरिश में कोई काची ना पावे। तन्ने बेरा है तेरा बालक कोई गलत काम ना करे। अर हाँ, मेरी वजह से इस गांव और गाम में थारी जो बदनामी होवे ना, मैं खोट लूँ उस चीज का, क्योंकि मन्ने पूछ्या ना, अर पूछ्या मन्ने न्यू ना माँ, थम मान जाओगे। अर मैं गलत बोल्या था इस घर में आते कि मेरा हक सै, मेरा हक सै। अर माँ, जब मन्ने तम अपणा मानते ना, तो मेरा के हक सै इस घर पे? मन्ने सिर्फ छो छो में कही थी, ताकि थारे समझ में आ जा, थम मान जाओ, अपणा परिवार न्यारा ना होए। मन्ने भरोसा था, एक विश्वास लेके आया था मैं इस घरां कि भाई समझोगे तम मन्ने। जाणबूझ के मन्ने यो सब ना करा भाई, पर ये मेरी वजह तै यो परिवार पाटण लाग रहा ना, तो माँ इसतै आच्छा तो यो है, हम दोनों जावां इस घर तै। तू माँ मन्ने अपणा बेटा ना मानती, तो तू न्यू कहती, रविंद्र है सब किमे, तू मर जा। तो माँ मन्ने के बेरा था, अर तू सच्ची कह है। रविंद्र ने एक बार कही, माँ न्यारे होवांगे मेरी गेल्या चाल, तन्ने एक बार भी मेरे कानी ना देख्या री माँ, एक बार भी ना सोची कि मेरी गेल के बीतेगी, मेरे भीतरले में मेरे ऊपर के बीतेगी। बेटा, तू भी मेरा है, अर यो भी मेरा है। तम मेरे राम लिछमण हो। किसने कह दिया कि तू मेरा बेटा कोनी? तन्ने कह्या माँ, मैं न्यू हाथ ढाऊं था, न्यू कहूं था, पर तू नी मानी। ये गलती तो तेरी भी है देवर। भाभी, गलती है मेरी, मैं मानूं इस गलती ने। मेरी वजह से इस गांव राम में थारी नाक कटी है, तमने नीचा देख के चलना पड़ा है। सही कहो देवर। पर यो भी मेरा कोई गलत फैसला ना था। छो छो में हमने भी बहुत कुछ कह दिया, बाकी तू तेरी बेटा, जगह ठीक था। न्यू कहा करे, ठोकर लाके समझ जा ना, वो भी समझदार हो है। हाँ, माँ। इसने तो या गलती कर दी, जब हमने यो घर पाड़ दिया ना, तो फिर इसमें अर म्हारे में के फर्क रह गया? अर जै या घर पाड़न की बजाय जै जोड़न वाली होगी, तो इतने में समझ जाएगी। होगी ना माँ, है। भरोसा तो करो इस ते, एक बार प्यार ते बोलो तो या थारे तले बिछ जाएगी माँ। देवर, जितना भरोसा है ना इस पर, तो हमने भी भरोसा है। हाँ बेटा, हम किते ना जावां इस घर ते, आड़े ही रवांगे अर कट्ठे रवांगे सारे। हाँ श्याम, माँ ठीक है, मान जा तू भी। रहण दे भाभी, माँ यूं ना बोले। रविंद्र की चुप्पी में जवाब है। फिर भी मेरे ते कोई गलती होगी हो ना, तो माफ कर दियो। आजा बरखा। सोकी, तेरे भाई का आखिरी फैसला सुणाया कोनी, पहले चाल पड़े। एक बार सुण तो ले। के बात? तेरी मनमर्जी चाल रही। उस दिन तू आया, बोला, "इस घर में मेरा हक कोनी के, मेरा भी हक सै।" आज तन्नै कह दिया कि मेरा हक कोनी इस घर में। के समझै तू अपने आप नै? हाँ? मन के बोल्या था? राम लक्ष्मण। जान तै मार दूं, तू जाण का नाम लिया तो। मार दे भाई, या जान भी तेरी है। तो गलती पे गलती करण लाग रहा है, आज फिर गलती करण लाग रहा है इस घर नै छोड़ के जाके। हैं? हाँ बेटा, इस घर में रहोगे तो दोनों भाई रहोगे, अर नहीं तो इस माँ का मरा मुंह देखोगे। माँ। किसी बात करे, ये तो खुश होगी तू, तेरे दोनों बेटे, दोनों बहू तेरे धोरै। भाई, तन्नै तो गलती कर दी थी, फिर मैं तो थोड़ा समझदार था, मन्नै भी समझदारी तै काम लेणा था। माँ। आंधी तेरे ऊपर काठ कोड़े लेके चढ़ गया। गुनहगार इतना है मैं भाई। भाई, शर्मिंदा मत कर यार। बस करो इब, इब बोले जाओगे के? माँ, इनका तो समझ में आ गई, इन्हें और बता दे। राम राम जी। देखो, हर इंसान तै गलती हो है, और आजकल तो जात पात, ऊंच नीच कुछ भी ना रह रहा। प्यार जैसी पवित्र चीज नहीं, अगर कोई समझे तो, और कोई निभावे तो। प्यार एक माँ बेटे का भी हो है, एक बाबू बेटी का भी हो है, भाण भाई का भी हो है, दो दोस्तां का भी हो है। प्यार नै अच्छी ढाळ निभाओ। और मैं तो न्यू कहूँ हूँ कि पूरा परिवार प्यार में मिल के रहे ना, तो बड़ी तै बड़ी मुसीबत आवे और दरवाजे तै उल्टी चली जा। कोई बात ना, न्यू कहा करे, अक भिड़ेंगे संजोग और झखेंगे लोग। इनकी जोड़ी ऊपर तै राम नै बणाई थी, हम के कर सकां हां? हमनै भी अपणा अपणाणी पड़ेगी। रिश्ते नै निभाणा सीखो, पाड़ना नहीं। और भाई, लव मैरिज करना कोई गलत बात ना होती, लेकिन लव मैरिज भी तरीका तै होनी चाहिए। आजकल के करे हैं, गांव की गांव में भाज जाए हैं भाई, भाई, भाई भाणे हो देखा जा तो। हाँ। दूर कर लो, जो आपके गांव गुआंढ है, जो बड़ले के चाल जाओ हैं रिवाज, उन्हें फॉलो कर लो, कुण नाटै लव मैरिज करने तो धरता ही। लेकिन भाई, इसे जाओ जो घर बसा दे आप लोगों का, ना कि उजाड़न वाली। और यो सब मर्यादा में रह के करें भाई। हाँ। माँ बाप के संस्कारां का ख्याल रखें। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। और भाई, वीडियो नै लाइक शेयर कर दियो, कमेंट कर दिया करो भाई। तम कमेंट में करण में कंजूसी बरतो हो, किसने किसा काम करया और के कमी लागी, के अच्छाई लागी, वा चीज भी बताया करो। राम राम, जय श्री श्याम।